अरे ओ दूल्हे राजा! क्या है डाकू? तू अपनी जिंदगी चाहता है तो चल तो फिर दाने जरा यहाँ से, नहीं तो फिर तेरी भी खैर नहीं। ए डाकू, ठीक तरह से मेरी शादी होने दो, वरना अच्छा नहीं होगा। अरे दूल्हे राजा, अपनी औकात में रह के बात कर। आप अपने औकात में रहकर बात कीजिए। कालीचरण को चैलेंज मत कर, फिर जिंदगी से हाथ धोना पड़ेगा मेरी देखे हैं, तुम्हारे जैसे बहुत देखे हैं। ए दूल्हे राजा, कालीचरण किसी बेकसूर के ऊपर हाथ उठाना नहीं चाहता, और तू मुझे मजबूर मत कर, नहीं तो तू भी अपनी जिंदगी से हाथ धो। मर गया साला ये भी। वार्निंग दिया था तुझे मैंने, एक ही बार वार्निंग देता है कालीचरण, फिर दोबारा बचने का चांस नहीं मिलता और तू अपना चांस खो दिया। अरे तेरे मौत का मैं जिम्मेदार नहीं, तू खुद जिम्मेदार है, उसमें मेरा कोई कसूर नहीं। मर गया तो मर गया, मुझे क्या, मुझे तो लड़की चाहिए। अरे लड़के, अरे लड़के, चुप हो जा लड़के, तुझे मारना नहीं चाहता, मैं तुझे तेरी जिंदगी देने आया हूं। तुझे क्या लगता है तेरी यहां शादी हो रही थी? शादी, शादी नहीं बेवकूफ लड़की, तेरी बर्बादी हो रही थी, बर्बादी। तुझे क्या लगता है उस लड़के के साथ तेरी शादी हो रही थी, जिसने अभी तक के कई लड़कियों की जिंदगी बर्बाद कर चुका है, और अब तेरी भी जिंदगी बर्बाद होते होते बच गई। वो तो खैर मना, वक्त पर मैं नहीं आता तो निश्चित तुझसे कोई बचा नहीं सकता था। ए लड़के, देख, डरने की जरूरत नहीं। ये क्या है? ये तो एक धागा है जी। धागा है तो बांध, बांध दे इस कलाई पर और भगा ले अपना डर। मुझसे डरने की जरूरत नहीं लड़के। और याद रख, जहां मैं लेकर जाऊं तू वहां इज्जत से चल, नहीं तो तेरी मौत से मैं कोई बचा नहीं सकता तुझे। नहीं। ए लड़के, ए लड़के। तोला खोज ले मिलही बन रे माटी के चोला, तोला खोज ले मिलही बन रे माटी के चोला, तोला खोज ले मिलही बन रे माटी के चोला, तोला खोज ले मिलही बन रे माटी के चोला, अरे माटी के चोला, अरे माटी के चोला, अरे माटी के चोला, अरे माटी के चोला। तोला खोज ले मिलही बन रे माटी के चोला, तोला खोज ले मिलही बन रे माटी के चोला, तोला खोज ले मिलही बन रे माटी के चोला, तोला खोज ले मिलही बन रे माटी के चोला। अरे ओ साहब। बोलो। कौन सा खुशी में नाच गा रहे हो? लो, आपके यहाँ राजकुमारी के शादी हो रहा है, कौन से खुशी में नाच गा रहे हो बोलते हो? ये तो बताओ, सामने गेट से कौन अंदर गए? हमारे सामने गेट से एक दही वाले बुढ़िया आया था। वो दही वाले बुढ़िया समझ रखा है साहब? हाँ। अरे वो कालीचरण है, कालीचरण। कालीचरण है, इस टाइम भी चकमा मार के भाग गया वो कालीचरण। थानेदार साहब। बोलो। दूल्हे राजे को खत्म कर दिया और राजकुमारी को उठाकर चले गए हो। अच्छा। जाओ, इनका अंतिम संस्कार कर दो और उसे ढूंढ कर ला। ठीक है, हम उसको ढूंढ कर लाएंगे। चलो। बोलिए साहब। अब तो पूरा शहर इलाका को ढूंढ चुका हवलदार। हाँ। अब किधर जाएंगे जी? ओ, जो सामने जंगल है ना साहब। अच्छा। साला वही तरफ भगा है। हाँ। उसको जिंदा ही पकड़ के लाएंगे। जिंदा पकड़ के लाएंगे। मगर साहब। हाँ, बोलो। एक बात मेरे को समझ में नहीं आया। क्या बात समझ में नहीं आ रहा है? साला बीच मंडप पे दूल्हे राजा को मार दिया। मार तो दिया। और राजकुमारी को उठा कर ले गया। हाँ। और राजकुमारी को लेकर भग गया। भाग गया। वो साला जंगल में क्या करेगा? और क्या कर सकता है? ओ, कहीं घर बना के चक्कर तो नहीं है उसका, कालीचरण का? हाँ। अपना बाई ही बनाएगा साला। और क्या कर सकता है वो? चलो, जंगल में ढूंढते हैं साहब। चलो फिर। और जिंदा ही पकड़ के लाएंगे। ठीक है। चलो। जू, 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 जू। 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 यशोदा का नंद लाला, ब्रज का उजाला है। मेरे लाल बे तो प्यारे, जग झिलमिला। जू, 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 जू। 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 संगवारी हो, आप मन तो मोला जानत हो, मोर स्थिति कैसे रहिस तेला। जब मैं सड़क में पड़े रहेंव, त कालीचरण भैया उठा के एक हॉस्पिटल में भर्ती करा दिस। भर्ती कराए के बाद एक राजकुमारी के साथ शादी करके आज मोला एक राजकुमार बना दिस। एकर से ज्यादा मोला का चाहिए संगवारी हो? सुनत हस राजकुमारी? बोलिए राजकुमार। कालीचरण भैया हा तोर अउ मोर शादी ला तो कराए बर तो करा दिस, फेर तैं कहाँ महल के रहने वाला एक राजकुमारी, अउ मैं कहाँ गली गली भीख मंगइया। ए गरीब, आज ए गरीब ह महल के सुख तो दे नहीं सके राजकुमारी। आप कैसे बात करते हो राजकुमार? जिस दिन से कालीचरण भैया ने आपके साथ मेरी शादी की है, उस दिन से मैं तुझे अपना पति स्वीकार चुकी हूँ राजकुमार। मुझे महल के सुख नहीं चाहिए राजकुमार, मुझे आपके साथ ही चाहिए राजकुमार। ठीक है राजकुमारी। लगे जन ककरो नजर रे मयारू बेटा मोर। तोला लगे जन ककरो नजर। लगे जन ककरो नजर रे मयारू बेटा मोर। तोला लगे जन ककरो नजर, तोला लगे जन ककरो नजर। ठीक है राजकुमारी, मैं आता हूँ। ठीक है राजकुमार। हवलदार! चुप बेटा, कहीं पता चल रहा है? ओ। चुप जा बेटा, चुप, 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 चुप। ओ, देखो साहब, भाग रहा है, भाग रहा है। वो क्या चीज है जी? ओ, साला कुत्ता है साला। अरे कुत्ता को नहीं, कालीचरण को देखो। चुप बेटा, चुप, चुप। ए! बोलो, क्या बात है? साहब। हाँ। अरे क्या हो गया? वो परेतिन है साहब। अरे यहाँ कहाँ से परेतिन आ जाएगा जी? वो परेतिन है साहब, बच्चे को खिला रहा है। अच्छा। वो हमारे डोकरी दाई ने क्या कहता है मालूम है? क्या कहता है? देखो बेटा, परेतिन से बच के रहना। हाँ। नानचुन खोलखा म लुका देता है। अच्छा। हाँ, ऐसा बोलता है। अच्छा, चलो ठीक है। वो परेतिन है साहब, मत जाओ। अच्छा, चले, हमारे पीछे पीछे तो आओ तुम। चुप बेटा, चुप, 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 चुप। उई दे। बेटा, चुप। हवलदार। हाँ। वो परेतिन नहीं है हवलदार। तो क्या है साहब? वो एक मामूली लड़की है। हाँ। इतना घनघोर जंगल में लड़की का आना कैसा हुआ? जी। यहाँ पुलिस का पूरा सर्चिंग चल रहा है। हाँ। गोली बारूद चलेगा, फायरिंग चलेगा, लड़की मर जाएगा, उसका जवाबदारी नहीं है। इसको यहाँ से भगा दो। मैं भगा देता हूँ। भगा दो। चुप बेटा, चुप, चुप, चुप। अरे ओ छोकरिया। क्या है हवलदार? देखो। बोलिए। इतना बड़ी जंगल में तू अकेली क्या करने आत बाड़ू? हम अपने बच्चे के साथ घूम रहे हैं हवलदार। क्यों घूमत बाड़ू? तो क्या करेंगे हवलदार? देखो लड़की। बोलिए। चारों तरफ पुलिस का पहरा लगा है, बम फटेगा, बारूद फटेगा, फायरिंग चलेगा, कहीं एक आध गोली लग जाएगा, मर जाओगे, उसका जवाबदारी हम नहीं लेंगे। तुम यहाँ से अपने बच्चों को लेकर भग जाओ। ओ हवलदार, कोई मैं डरने वाली लड़की में से नहीं हूँ, क्योंकि मैं डाकू कालीचरण की बहन हूँ। ओ साहब। बोलो, क्या हो गया जी? गड़बड़। अरे, क्या हो गया तो? पूरा गड़बड़। अरे, क्या हो गया? वो क्या बोलता है? हाँ। मैं डरने वाली लड़की नहीं हूँ। अच्छा। मैं डाकू कालीचरण का बहन हूँ। अच्छा, ठीक है। मगर उसका गोद में एक बच्चा है। बच्चा है? बहुत अच्छा है। मैं अच्छा नहीं पूछ रहा हूँ हवलदार। हाँ। उसका गोद में बच्चा है? जी। उसका पापा का क्या नाम है, ये पूछना, तभी जानकारी होगा। वो लगता है कौन मालूम है? हाँ। वो राजकुमारी है। अच्छा। मैं पहचान लिया। अच्छा, चलो ठीक है ना। मगर कालीचरण को भाई बोलता है। अरे, उसको भी मानते हैं हवलदार। कहीं झूठ तो नहीं बोल रही होगा? हाँ, पूछो ना उसको। हम पहले पूछते हैं उसका बाप का क्या नाम है। हाँ। तभी पता चलेगा। अरे ओ! क्या है हवलदार? ओ राजकुमारी जी। बोलिए। ओ, ये बच्चा किसका है? ये तो मेरा बच्चा है जी। ओ, आपका बच्चा है? जी। और इसका पापा का क्या नाम है? इसका पापा तो गरीबदास है जी। बोलो। पूरा गड़बड़ा। अरे, क्या हो गया तो फिर? वो बोलता है। हाँ। कालीचरण को भाई बोलता है। अच्छा। जो बच्चा है ना, हाँ। उसका पापा का नाम क्या है मालूम है? क्या है? गरीबदास का बच्चा है। अच्छा। और ये गरीबदास कौन है मालूम है साहब? कौन है जी? जिस गरीबदास को राजा दौलत सिंह ने तड़फा तड़फा कर मारा था साहब, हाँ। वही गरीबदास का बच्चा है। अच्छा। मगर बहुत अच्छा है। ठीक है। हाँ। उसका बच्चा है, बहुत अच्छा है। हाँ। उसको तो ले जाना पड़ेगा हवलदार। तभी डाकू कालीचरण पकड़ में आएगा। पकड़ में आएगा। हम बहला फुसला कर राजकुमारी को हमारे साथ ले जाएंगे। चलो ठीक है। ठीक है। हाँ। अरे ओ! क्या है हवलदार? ओ राजकुमारी जी। बोलिए। मेरे को जानथस? हम आपको पहचानते हैं ना जी। कैसे नहीं जानोगे? तो? हम चिरकू राम घोंडे। तो बोलिए घोंडे जी। हैं, कहाँ घोंडे? कहाँ पे घोंडे हो आप? देखो राजकुमारी। बोलिए। तुम्हारे आने के बाद तुम्हारा पापा का तबीयत बहुत जम से खराब हो गया। तो मेरे पापा को क्या हुआ है? पूरा खाना पीना त्याग दिया है। तो मैं क्या करूं? कांटों जैसा सूख रहा है। तो? और हमेशा आपका नाम ले रहे हैं, राजकुमारी को लाओ, राजकुमारी को लाओ। राजकुमारी। बोलो। तुम्हारा पापा जी का जिंदगी ज्यादा दिन का नहीं है, ऊपर सांस चल रहा है, कहीं मर जाएगा, सड़ जाएगा, उतना बड़े जायदाद है, संपत्ति है, उसका कौन खाएगा? आप उसका अकेली वारिस है। जी। अकेली लड़की है। जी, जी। हमारे साथ चलो और अपने नाम में करवा लेना। तो मुझे आपके साथ घर जाना ही पड़ेगा हवलदार। तभी तो बनेगा जी। तो चलिए। चलिए, चलिए, चलो साहब। चलो। काहे मेरे राजा तुझे निंदिया न आए, काहे मेरे राजा तुझे निंदिया न आए, निंदिया न आए तुझे लोरियां सुनाऊं, निंदिया न आए तुझे लोरियां सुनाऊं। काहे मेरे राजा तुझे निंदिया न आए, काहे मेरे राजा तुझे निंदिया न आए। सो जा मुन्ना चुप हो जा, सो जा मुन्ना चुप हो जा, सो जा मुन्ना चुप हो जा, सो जा मुन्ना चुप हो जा। ओ घोंडे जी। जी साहब। हम तो कालीचरण को पकड़ कर नहीं लाया। जी साहब। फिर हम राजकुमारी को पकड़ के ला लिया। ला लिया। दौलत सिंह के पास जाकर बता देना जी। अभी बता देता हूँ। बता दो। ओ दौलत सिंह। बोलो हवलदार, क्या बात है? बाहर आइए। बोलो। हमने डाकू कालीचरण को लाने के लिए गया था। तो? डाकू कालीचरण तो साला भग गया। तो खाली हाथ आया? पकड़ में नहीं आया, खाली हाथ नहीं आया दौलत सिंह। हवलदार। आपके लड़की राजकुमारी को साथ लाए हैं। राजकुमारी को लाए हो? अभी और हंसोगे। क्यों? खुशी से हंसोगे। क्या बात है? उसका गोद में एक बच्चा है। पागल हो रहे हो। हाँ, पागल तुम हो रहे हो। हवलदार। क्या है? जब ये बात सच्चा है तो राजकुमारी को बुला हमारे सामने। बात सच्चा है, उसका गोद में एक बच्चा है। बुलाओ। ओ राजकुमारी। क्या है हवलदार? जाइए, अपने पापा से मिलो। ओ पापा, क्या है पापा? राजकुमारी, वहीं रुक। क्या हुआ पापा? ये बच्चे लेके, गोदी में बच्चा किसका है? ये तो मेरा बच्चा है पापा। तेरा बच्चा है? जी पापा। तो ये बच्चा का बाप कौन है राजकुमारी? इस बच्चे के पापा तो गरीबदास है पापा। अरे, इसको क्या हो रहा है? अब ते नइ बाँचस रे, नइ बाँचस। हमर मन के मारिस हे। अच्छा, धोखा दिया है रे गरीबदास। धोखा खाया है बेटा। तो दौलत सिंह को धोखा दिया है। धोखा खाया है, तू भी मरेगा, अभी मरेगा। राजकुमारी। क्या है पापा? हम छोटे बच्चे बहुत दिन हो गए राजकुमारी खिलाया नहीं। ये बच्चे हमारे हाथ में दो, हम इस बच्चे को खिलाएंगे। लो पापा। जाओ राजकुमारी, राजमहल में चली जाओ। ये पुलिस वाले अपने ड्यूटी में हैं। ये बच्चे दौलत सिंह का हाथ में है। ये बच्चे को इस कुएं में डाल देता हूँ, आज के बाद खेल खत्म हो जाएगा। हाँ। क्योंकि ये बच्चे कालीचरण के साथ रहता है। पुलिस वाला नहीं है साला। मैं कुआं में नहीं हूँ बेटा, काला देखबे। ठीक, ये बच्चे को इस कुएं में डाल देता हूँ साले। ओ दौलत सिंह! आए बेटा उस पहाड़ के नीचे। क्या दौलत सिंह? बोलो साहब। बच्चा तुम्हारा क्या बिगाड़ रहा था, उसको कुएं में डाल रहा था। अरे क्यों हंसते हो, बोलो। बच्चे क्या बिगाड़ रहा था? हाँ। बच्चे किसके साथ रहता है मालूम साहब? किसके साथ रहता है? कालीचरण के साथ रहता है साहब। मानते हैं कालीचरण के साथ रहता है उसको। और क्या करेगा मालूम? क्या करेगा? अभी छोटा है तब तक ठीक है साहब। हाँ। अगर 20-25 साल के हो जाएगा ना, हाँ। तो जो काम कालीचरण करता है ना साहब, हाँ। वही काम ये बच्चा भी करेगा साहब। ठीक है दौलत सिंह, 20 साल 25 साल के रहता तो बात अलग रहता। चोरी चपाटी, मारना काटना, कहीं दंगा फसाद करता। अभी छोटे बच्चा को तो आज कुआं में नहीं साहब, नहीं साहब, नहीं साहब। साले हरामखोर। क्यों दौलत सिंह? जवाब दे। ओ दौलत सिंह, इधर देखो हमारे तरफ। क्यों दौलत सिंह, तुम्हारे यहाँ कोई इंसान काम मांगने आया, उसको काम भी नहीं मिला, न 1 रुपया पैसा भी नहीं मिला, न एक मुट्ठी धान भी नहीं मिला, उसको मार मार के घर से बाहर निकाल दिया साले। और तुम्हारे पास कई लड़की को तू बंधक बना के नहीं साहब, नहीं साहब, नहीं साहब। लगा उसको। बोल, बोल। अबे वाह, सकरो बंदे क्या बोल रहा है? हैं? साला, एक गरीब को कितना मारा बे? हैं? क्या बोल रहे थे? ए बच्चे, कालीचरण के साथ जो पैदा हुआ है, कालीचरण के साथ रहता है, चोरी करेगा, डाका डालेगा। साला रावण के घर जब ये विभीषण पैदा हो गया, तो कालीचरण के घर राम पैदा नहीं हो सकता है? और साले घूमता रहे हो। खोलो उसको। खोलो इसको, खोलो। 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 साला मार मार के हड्डी पसली तोड़ दूंगा साला, क्या समझता है? जल्दी खोलो। सर्वभूतेषु, जल्दी खोलो। नमः। उसको लाओ जी। सर्वभूतेषु। ओ घोंडे जी, उसको लाओ, उसको। है। खोलो। जल्दी खोलो, जल्दी खोलो। है, हे साहब। बोलो, क्या बात है? और ये साला चौतरा है। अरे, क्या हो गया जी? इसमें बम रखा है, बम। अच्छा, बम भी पकड़ा है? है। अच्छा, ठीक है। हाँ। जाकर देखो। तुमन देखो ना। नहीं, तुम तो देखो जी। तुमन तो आरुग डरपोकना चो। काम करत हों मैं, तनखा पात हे ये। काम न कौड़ी, दौड़ी बर बजरंगा। अरे, तुम तो जाकर देखो यार, क्या चीज है वो? ए साहब! बोलो। धरा गे। अच्छा, वो क्या है? नी जानों, नानचुन हे गुज गुज। खोल कर देखो। ले। अउ मैं का कहत हों, ए रोगहा जनम धरिस हे, त एकर डोकरी दाई ह नेरवा ल कइसे नी काटिस कहत हों। सफा ल कनिहा म कोचो मोचो करके बांध दे हे। वो क्या चीज है, पूछो उसको। ए, क्या है रे? टावर है साहब। क्या चीज का? वोडाफोन का साहब। वोडा? जी साहब। अब निकालूंगा तुम्हारा पोटा। अबे, कहाँ लगाते हो बे? पंजाब लगाता हूँ साहब। पंजाब से क्या माल लाते हो? चरस, अफीम, गांजा लाता हूँ साहब। चरस, अफीम, गांजा? जी साहब। और छोटे छोटे बच्चे का भविष्य बर्बाद कर रहे हो? नहीं साहब। और क्या नहीं साहब? हैं? पड़ता है ना। उसको भी खोलो। इसको भी खोलो। खोलो उसको। खोलो। पड़ता है ना साहब, जैसा पड़ता है ना साहब, साला गरीबदास को मारा तो उसको नहीं पड़ा। जल्दी खोलो साला, अभी हथकड़ी लगाता हूँ। लगाओ, हथकड़ी लगाओ। हमारे थाना में ऐसा ऐसा हथकड़ी रहता है। ये क्या बांधने का मालूम है? कुत्ता बांधने का, कुत्ता। और इसमें इन जैसे दरिंदों कुत्तों को बांधते हैं। तो इसको पकड़ो। ओ हवलदार। जी साहब। इसका चिल्लाने का आदत ज्यादा है। हाँ। और हमारे गांव में तीन टप्पर वाले आता है ना। जी साहब। वैसे चिल्लाने बोलो इसको। जैसा मैं बोलूंगा वैसा बोलना रे। चलो ठीक। ला पुराना लोहा टीना बेच डालो, केस के बदले फुग्गा, ऐसा बोलो। चलो ठीक साहब। ले लोहे टीने बदल डालो। लाले, आवाज भर के हे। टीना 35 रुपया किलो, लोहा 17 रुपया किलो। तहन एकर मुख ले ना राजिम बकली डहन खेदना हे, उही डहन भगाना हे ला। केस के बदले फुग्गा। अरे, क्या हो गया जी? कान का पर्दा फाड़ डालोगे? तो मैं क्या करूं साहब, आप ही तो बोला है ना, बहुत जोर से बोलना करके। अभी मौका है साहब। ठीक है, उसको वार्निंग दे देते हैं। कालीचरण को वार्निंग दे दो। ओ कालीचरण, अपने आप को कानून के हवाले करो, नहीं तुम्हारा बहन, तुम्हारा भांजे हमारे कब्जे में है। अपने आप को कानून के हवाले नहीं करोगे, उसको हथकड़ी लगाएंगे कालीचरण। अरे ओए बुजदिल इंस्पेक्टर, तुम भी इधर आओ। अरे तू क्या और तेरी औकात क्या? तू कालीचरण को गिरफ्तार करेगा, कालीचरण को? अरे बुजदिल, तेरे पास औकात है तो मुझे गिरफ्तार कर, मेरे बहन को बंदी बना के रखा है बुजदिल। अरे चलो। अरे इधर। तू क्या गिरफ्तार करेगा? क्या ले रहे हो? इसको भी मैं अपने हवाले करता हूँ तेरे। कइसे? कइसे मोर बोड्डी म चक्कू ल टेका रे? तोला भोंगो? माहू ताल पान निकलही। कर बेलवा नहीं तो। चलो फिर। चलो, जेल में जाहू। कोदो दरहू कोदो। ठहरिए साहब। नून ला डार के पथिया ल चाटहू। रुकिए साहब। देखो इधर आओ फिर। कौन है? मेरे भैया को कहाँ लेकर जा रहे हो साहब? हम तुम्हारे भैया को थाना ले जा रहे हैं राजकुमारी। पर क्यों ले जा रहे हो साहब? क्योंकि मर्डर किया है राजकुमारी। इसने तो एक ही मर्डर किया है साहब, बाकी तो गरीबों का सेवा किया है ना, तो उसकी सजा तो कम हो सकती है ना साहब। देखो राजकुमारी, हम तो छोटा सा हवलदार है, हमारा काम है थाना से कोर्ट ले जाना। वो तो फैसला अदालत करेगा ना, वो तो कोर्ट अदालत का काम है। सुन रहे हो साहब? हाँ। मेरे भैया के जेल जाने से पहले मेरे भैया को एक बार राखी तो बांधने दो साहब। अच्छा, राखी बांधोगे? जी साहब। चलो ठीक है, हम खुला कर दो उसका हथकड़ी। चलो साहब, इसको मैं ले जा रहा हूँ। ले जाओ उसको, ले इसको तुम लाना। चलो रे। Hello, hello, hello. ए राखी के बंधी ना, छूटे झनी गा भैया, जनम जनम के नाता टूटे झन गा मोर भैया। जनम जनम के नाता टूटे झन गा मोर भैया। ए राखी के बंधना, ए राखी के बंधना टूटे झन गा भैया। जनम जनम के नाता टूटे झन गा मोर भैया। जनम जनम के नाता टूटे झन गा मोर भैया। बहन। बोलिए भैया। तूने आज इस हथियार उठाने वाले हाथ पर राखी बांध कर ये बता दिया कि इस राखी के धागे में कितना दम होता है। बहन। बोलो भैया। मैं वो बदनसीब भाई हूँ जिसके अभी तक के दुनिया में एक मेरी अपनी कोई बहन नहीं है, पर आज तूने मेरे हाथ में राखी बांधकर ये बता दिया कि मेरी अपनी भी कोई इस दुनिया में बहन है। बहन। बोलो भैया। कहते हैं लोग, जिस भाई के हाथ में इस तरह राखी बांधी जाए, उसके बदले कुछ उपहार दिया जाता है, पर ये तेरा डाकू भाई, ये तेरा बदनसीब भाई, मैं सिवाय आशीर्वाद के कुछ नहीं दे सकता बहन, मैं कुछ नहीं दे सकता बहन। ठीक है भैया। मैं कुछ नहीं दे सकता बहन। सुनत हस भैया, जब मैं सड़क में पड़े रहेंव त सड़क ले उचा के आज मोला सरग में चघा देस भैया। मैं जिंदगी भर तोर एहसान नहीं भूलूं। नहीं रे, एक बहन ने मुझे डाकू से भाई बना दिया और अब तू मुझे भाई से भगवान मत बना मेरे भाई। मैं इंसान हूँ, मुझे इंसान ही रहने दे, उस आसमान पर मत ले जा भाई। भगवान मत बना मुझे रे, मत बना भाई। इंस्पेक्टर साहब। बोलो। मैंने आपको भी गलती से, गलतफहमी में आपको भी कुछ भला बुरा कह दिया सर। बोलो। मुझे माफ करना साहब। हाँ। मैं नहीं जानता था कि आप एक रणनीति के अंतर्गत काम कर रहे थे सर। मैंने गलतफहमी आके कुछ कुछ बोल दिया साहब। हाँ। हर सिपाही आपकी तरह ईमानदारी से काम करता रहे तो निश्चित रूप से हमारा देश का एक बाल भी बांका नहीं होगा सर। नहीं होगा। मैं आपकी ईमानदारी को सैल्यूट करता हूँ सर। जय हिंद। चलो, जेल तो ही जाना पड़ेगा कालीचरण। चलो फिर। ऐ वतन तेरे लिए दिल दिया है, जान देंगे, ऐ वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे।